तो आज कुछ हम अलग दिखावे वाला बानी रौरा लोग के, यानी कि 5 गो फेमस फीमेल सिंगर के आवाज ओरिजिनल सुनावे वाला बानी, यानी बिना ऑटोटोन यानी बिना म्यूजिक के रौरा लोग के बीच में 5 गो फेमस फीमेल सिंगर के आवाज हिंकर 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 सुनावे वाला बानी। रौरा लोग जाना तानी जाके जब यह लोग के गाना आवेला नु तो कितना म्यूजिक यानी एडिट करके म्यूजिक बना के आवेला। तो आज ओरिजिनल वॉइस रौरा लोग के सुनावे वाला बानी। तब शुरू हो जा शिवानी सिंह जी। खिले के थरिया खोजे लतरिया आग लाग जाला दिल के भीतर। तो जिया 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 शिवानी सिंह जी। तो भाई लोग अब तोहनी लोग के कमेंट करके बताओ कि क्या शिवानी सिंह बिना अंटरटोन यानी बिना म्यूजिक के बढ़िया गावेली कि ना। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है। तो अब बारी आ गई शिल्पी राज जी के। तो शिल्पी राज जी हमार मुंह का देखो तनी बिना कुछ कहले स्टार्ट हो जाई। कि दिल वाले गोइले दिल वाले गोइले राजा बोतल में भर के। आई हो दादा का गइले बाड़ू, मन करता कि तारा के 2 रुपया खुदरा करा के दे दी। तो भाई लोग तनी लोग के बताओ लोग कि क्या शिल्पी राज बिना अंटरटोन यानी बिना म्यूजिक के बढ़िया गावेली कि ना। ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती। तो अब बारी आवता 3 नंबर पर अंतरा सिंह प्रियंका के। तो अंतरा सिंह प्रियंका जल्दी उठा स्टार्ट हो जा। और एक बेरा 2 बेरा 3 बेरा 4 बेरा 5 बेरा चुमा ले। वाह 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 का गइलू। तो भाई लो ई बताओ लो कि का अंतरा सिंह प्रियंका बिना ऑटोटोन यानी बिना म्यूजिक के बढ़िया गावे लेकिन ना। और एगो बात ई बाटे कि यही गानवा के म्यूजिक में ई कैसे गइले बाड़ी सुन लो। एक बेरा 2 बेरा 3 बेरा 4 बेरा 5 बेरा चुमा ले। देख ले लो नु कि कितना चेंजिंग बाटे। तो अब बारी आगुल बाटे अनुपमा यादव के। तो अनुपमा यादव अब हमनी के का तू देखो ताड़ू तू वो स्टार्ट हो जा। बवाल अद्भुत यूपी बिहार झारखंड टॉप यानी कि इंडिया टॉप। और भाई लोग तहनी लोग के देख लो कि यही गानवा के ऑटोटोन यानी म्यूजिक लगा के कैसे गइले बाड़ी। बारात करे आके हमसे बात। तो अब बारी आवत बाटे प्रियंका सिंह जी के। तो जल्दी से स्टार्ट हो जाई प्रियंका सिंह जी। कि पिया जी के मुस्की हमरा लागे लाबे जोड़ रे सखी। ओहो का बेहतर गइले बाड़ी यार, इनाम देवे लायक गइले बाड़ी। तब भाई लोग तहनी लोग के 5 फीमेल सिंगर में से केकर आवाज मस्त लागेला यानी केकर फैन हड़लो तो एक बार कमेंट करके बताइयो जरूर। और हम बता दी कि हमरा सबसे ज्यादा बढ़िया और केकर आवाज मस्त लागेला तो ऊ हड़ी अनुपमा यादव। काहे से कि इनकर स्टेज शो पर इतना बेहतर गावेली कि हम इनकर फैन बनी। तो हमार फीमेल सिंगर अनुपमा यादव। तो ताने लोग के प्लीज एक बार कमेंट करके जरूर बताया लो कि के लोग के फीमेल सिंगर में